हरि ओम जय श्री कृष्ण जय भागवत गोसाई माँ ब्रह्मणी पीठरू आरंभ हेला यात्रा मकर संक्रांति दिन पूजा परे आलोक 7 वर्षर सेवारे बढ़िला भक्ति वृक्ष केवल कथा नुहे घरे घरे पहुँचब टुंगी टुंगी रे भागवत मन को जगाइब धर्म संस्कार सह कृपार धारा बहिब वासुदेवंक नामे जीवन फूल हेब घरे घरे भागवत घरे घरे भगवान घरे घरे भागवत शांतिर पवित्र दान जय श्री कृष्ण डाकी मन हे उज्जवल घरे घरे भागवत हेउ आम शंकर पुरीर बालिगा दसिया पीठ तले 35 टुंगी जागिला भक्तिर दीप जले बरगड़ रानी सती कंगण हेला पवित्र 32 टुंगी मिसी गाइला भागवत कटकर तुंडाए श्रीरामंक मंदिर खोर्धा भिंगारपुरे भक्तिर आवेग स्वर जाजपुर रसुलपुर मेड़न पड़िया रे टुंगी टुंगी जागिला भागवत प्रेम रे घरे घरे भागवत घरे घरे भगवान घरे घरे भागवत शांतिर पवित्र दान जय श्री कृष्ण डाकी मन हे उज्जवल घरे घरे भागवत हेउ आम शंकर संबलपुर धनपड़ा निर्मल माटी रे केन्द्रापड़ा महाकाल पर भक्तिर नाद शुणे दया बाबा परिसरे 62 टुंगी हसे आलियोरा जनगर भागवते भिजे ଆପଣ ନା तपन बाबा श्रीमद भागवत महामंच राज्य सभापति କ'ଣ ଆଜି ଏଠି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରାଯାଉଛି श्रीमद भागवत महामंच तरफ बोधे ये 15टा बोधे 15 नंबर रहिले कंटिलो आपणकर आम प्राय 14 जिले एमती भागवत जागरण महोत्सव कराई केमती भागवत टुंगी मान सब पुनरुद्धार हम से कार्य आम लिप्त रहीचु आज को 6 वर्ष हम आम आईजीआर रेजिस्ट्रेशन ग्रुप होती सरकार आमको स्वीकृति प्रदान कर सारा ओडिशा रे भागवत केमती उज्जीवित हम तार व्यवस्था आम करुचु एवं सक्रिय भाव में आम कार्य को ग्रहण कर କ'ଣ ଆଜି ଏଠି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ से भागवत जागरण महोत्सव हो 15 नंबर ये 14टा जिला सर ये जगतसिंह जिला होता କ'ଣ କ'ଣ ତା ଦେହରେ ହେଉଛି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ये प्राय जो मैंने सब आखापाखि टुंगी सब अच्छा भागवत टुंगी से डका जाइए अनुष्ठान तरफ एवं से भागवत पुस्तक प्रदान करूँ कार कौन असुविधा सुविधा अच्छी बुझी सरकार नहीं उपस्थापन करूँ कार टुंगी नथिबो कि अवहेलित
ତାର ଭାଗବତ ଜାଗା ନଥିବ ତାକୁ ଆମେ ସବୁ କରିବା ପାଇଁ ପୁରା ସଂକଳ୍ପବଦ୍ଧ ଏବଂ ଗଭର୍ଣ୍ଣମେଣ୍ଟ ଆମକୁ ସେଇ ପ୍ରକାର ଶିକ୍ଷା କରିଛି ଏବଂ ସେଇ ପ୍ରକାର ଆମକୁ ଦିଆଯାଇଛି ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ କରାଯାଇଛି। ଆମେ ସାରା ଓଡ଼ିଶା 30ଟା ଜିଲ୍ଲାରେ କରୁଛୁ। ଆ ଦ୍ୱାରା କିଛି ଯୁବପିଢ଼ିଙ୍କ ଉପରେ ପ୍ରଭାବ ପଡ଼ୁଛି? ପଡ଼ିବ, ନିଶ୍ଚୟ ପଡ଼ିବ। ଆମେ ଚାହୁଁଛୁ ଘରେ ଘରେ ଭାଗବତ, ଆମର ଲକ୍ଷ୍ୟ ହେଉଛି ଘରେ ଘରେ ଭାଗବତ। ଯୁବପିଢ଼ି ତ ସେ ଘରେ ରହୁଛନ୍ତି ନା, ତେଣୁ ଘରେ ଘରେ ଗୋଟେ ଘରେ ଭାଗବତ ହେଲେ ଆଉ ସେ ମଦ ପିଇକିରି କି ନିଶା ଦ୍ରବ୍ୟ ଖାଇକି ସେ ଘରେ ବସିବାକୁ ଯୁବକର ଇଚ୍ଛା ହେବନି। ମୋ ବାପା କି ମୋ ବୋଉ କି ମୋ ଭାଉଜ ମୋ ଭାଇ ଏମାନେ ଭାଗବତ ପାରାୟଣ କରୁଛନ୍ତି ମାନେ ମୁଁ ମଦ ଖାଇକି ଯାଉ ଘରକୁ ଯିବିନି, ଏ ଗୋଟେ ବି କଥା। ସେ ପଦାରେ ରହିବେ, ତାଙ୍କର ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ କମିଯିବ ତାଙ୍କ ଅଭ୍ୟାସଟା, ବଦ ଅଭ୍ୟାସ କମିଯିବ। ଏବଂ ଯୁବପିଢ଼ି ମଧ୍ୟ ଆଗ୍ରହ ହେଉଛନ୍ତି ଭାଗବତ ଉପରେ। ଭାଷା ସାହିତ୍ୟର ପ୍ରଥମ ମୂଳ ପିଢ଼ି ହେଉଛି ଅତିବଡ଼ି ଜଗନ୍ନାଥ ଦାସଙ୍କର ରଚିତ ଏଇ ଭାଗବତ ମହାପୁରାଣ। ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଆମେ ଭାଗବତକୁ ଟିକେ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦେଉଛୁ ବେଶୀ। ରେଜିଷ୍ଟ୍ରେସନ ସେଥିପାଇଁ କରିଛୁ ଅଲ୍ ଓଡ଼ିଶା ବେସିସ୍ରେ। ଚାଲିଛି ଏ କାର୍ଯ୍ୟ ସେମିତି ଚାଲିବ ଆଉ। ଠିକ୍ ଅଛି।